अरे दादा रे, भारी ते भी हे कका। अच्छा, एक ठन अउ बता। हाँ। तोर कर हे। हाँ। एकर कर हे। मोर कर। मोर कर हे। तोरो कर हे। अउ एकर उपयोग दूसर करत हे। का चीज हे, बता रे? का चीज होही रे? बता ना बे, का सोचत हस? मोबाइल। मोबाइल? मोबाइल ल ते उपयोग करथस, गधा कतर के। हाँ, जूता। हाँ, जूता। जूता ल ते उपयोग करथस बे, कहीं दूसर करही? हमर नाती पहिन के घूमथे ना। नाती पहिनही बे, अइसे लंबा फेंकथस कभी कभी। बता, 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 कोन उपयोग करथे? अरे सोच ना रे, सोच ना रे। तिही बता गा। तिही बता। अपन नाम ला रे। या। दूसरा ज्यादा उपयोग करथे। ये बात ला साले हम सोचबे नहीं करेन यार। अमिताभ बच्चन के नाम ला कोन लेथे? ओला दूसरा मन लेथे। हाँ, तब फिर जान ना पाही। काका। अच्छा फंसा देथस गा। किडनी का कमाल हे बे। नान नान बात ल नहीं समझो, कइसे चलही देश बे? एक ठन अउ पूछ काका, अब बताबो। हाव, हाव, अब बताबो गा। अब पक्का बताबो। अइसे? हाँ। अच्छा ले अब बता रे, जेला जतके पीटबे, हाँ, ओतके मजा आथे। वाह, कइसे अलकरहा गोठियाथस काका? कोनो ल पीटे मजा आही कोई? आथे ना बे। नहीं आए ना का? आथे ना बे। दो दो छरबे त अउ मजा आथे। अउ पता पते पे त अउ मजा आथे। अच्छा? अउ मजा आथे साले हो। कइसे कोनो ल पीटे मजा आही काका? आथे ना यार। ते भी भारी लंबा लंबा फेंकथस चचा। अरे आथे ना बे, आथे ना। ले ती बता। का होही गा? तेरे कहाँ के भकानंद हो? अरे ढोलक ल पीटबे, हाँ, त ददिन के चिकिन के ददिन, भकानंद, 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 बम, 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 गुम, गुम। ये कइसे बे? जतके पीटबे, ओतके मजा आथे। अरे हाव रे। साले ल इही नहीं जान सकेन गा। अइसन में छत्तीसगढ़ पीछे हो जाही बे। गोबर के पुरतन नहीं हो रे। अच्छा, ये बता काका, ते कोनो जंगल गे, हाँ। उहाँ कोनो हुरहा शेर आ गे, हाँ। त ते कइसे बाँचबे? हाँ, अब बता। अरे बाप रे, शेर के सुरता करे त मोला एक ठन याद आ गे। हाँ। मैं जंगल डहन गे रहेंव, जमीन दलाली में। अच्छा। अच्छा। अउ उहाँ जमीन वाले आही कहिके बइठे हों। हाँ। जमीन वाले त नहीं आइस। हाँ। हुरहा शेर आ गे। हाँ। मैं थरथरा गेंव। ए दाद रे। का करों भगवान, का करों बजरंग बली, हनुमान चालीसा ल भुला गेंव। ले ले बे, ले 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 हो गेंव मैं। तब फेर हुरहा सुरता आ गे। मोला पांचवी पढ़त रहेंव। हाँ। त गुरुजी कहे रहय कि शेर आही त कइसे करूँ? कइसे करूँ? त वो कहे रहय, ओकर पाछू चुप्पे चुप्पे जाबे। हाँ। अउ तान के एक रहापट मारबे, त शेर वो भगे भागही, का आगे दादा, अइसे कहिके तहन ते रुख में चढ़ जाबे। हाँ। मैं ओसनेच करेंव। हाँ। शेर के पाछू चुप्पे चुप्पे गेंव। हाँ। अउ पूछी ल उठाएंव। हाँ। शेरनी निकल गे। तान के रहापट मारेंव। शेरनी भागिस। हाँ। तहन मोला मौका मिल गे। हाँ। मैं फट ले जूता उता ल छोड़ेंव अउ पेड़ में चढ़ गेंव। तब फेर शेरनी सोचिस कि मैं जंगल के रानी, हाँ। तेला कोन मार दिस? हाँ। कहिके लहुट के फेर आ गे। अउ वो देखिस मोर जूता चप्पल ला, इही मारे कहिके ओला खखोल मखोल दिस। अउ मोर लार ह डर के मारे टप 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 चुहत रहय। शेर ह ऊपर डहर देखिस, ओ मोर लार ल धर के ऊपर डहर चढ़ गे। तीर में आइस तहन टप ले लार ल टोरेंव। शेर ह मुड़ भसरत नाक ले गिर गे। कनिहा कुबर टूट गे, तब मैं बाँचेंव ददा। तो राम नाम सत्य हो जाए। मंगलू दलाल के घर किधर है भाई? काम है ना? का काम? अरे यार, उससे मिलना है। हमने सुना है कि जमीन दिलाने में एक नंबर का दलाल है वो। हाँ, दलालों में दलाल मैं ही हूँ, मंगलू दलाल। तो इतने देर से क्यों नहीं बताया यार? क्या है सेठ जी, जमाना खराब है, का चोर है, डकैत है, का नक्सलाइट है, का पुलिस है। अरे, हम तुमको चोर डाकू दिखता है भाई? जमाने के हिसाब से चलना पड़ता है ना सेठ जी। अच्छा बताइए, हमारा लायक क्या काम है? अरे, अकेले बताएंगे, भीड़ भाड़ में थोड़ी बताएंगे यार। अरे जाओ ना यार, ग्राहक आया है, चर्चा करेंगे ना यार, समझो ना। चलिए चलिए, अभी चलो बे। साला समझता नहीं। आइए सेठ जी, बैठिए। ऐसा? हाँ, अब बताओ सेठ जी, हमारे लायक का? क्या है यार मंगलू, हमको हरियाणा से तुम्हारे छत्तीसगढ़ में आए 8-10 साल हो रहा है। हाँ। और तुम्हारे छत्तीसगढ़ में रेगहा में बारी बखरी बो रहा है, हाँ। है ना? अब हमारा इच्छा है कि तुम अपने इलाके में जमीन दिला देते तो हमारा भी यहाँ बसेरा हो जाता है यार। तो पहले बताना था ना। अरे तुम बताने का मौका दो तब ना यार। तो समझना पड़ता है ना, का चोर है, का चंडाल है, का नक्सलाइट है, का पुलिस है। अरे यार, हम तुमको चोर डाकू दिखते हैं यार? जमाना खराब है सेठ जी, देर आए दुरुस्त आए। अब बताओ सेठ जी, कौन से इलाके में कौन सी जमीन चाहिए? कौन से इलाके में? अरे अपने ही गांव में दिलाओ ना यार। अपने गांव? हाँ। अर्जुंदा में? हाँ भाई, हाँ। यहाँ कहाँ जमीन मिलेगा सेठ जी? यहाँ तो मेरा घोलघोला बजना मुश्किल है। यहाँ की जमीन जमीन नहीं, सोना है, सोना। इसीलिए तो नजर गड़ी है। और यहाँ के जमीन वाले बहुत चतुरा और चंट हैं। बताओ, कैसे चलते होंगे हम लोग? तो काहे का मंगलू दलाल हो यार, बस बातों का फर्रुख हो, फोकला। ए सेठ जी, मंगलू के दलाली पे उंगली मत उठाना, वरना मैं दतैया का छाता हूँ। अगर जेब गरम है तो बोल, नौ नगद तेरह उधार, चट बयाना पट लिखा पढ़ी, है मंजूर? अरे पैसे का कौन परवाह करता है यार, बस अपने पसंद का जमीन मिलना चाहिए। 4-5 लाख रुपया एकड़ जमीन से कम नहीं बताएगा वो। 4-5 लाख रुपया? हाँ। अरे हम 10 लाख रुपया एकड़ देगा यार, 10 लाख। 10 लाख? हाँ। अरे बाप रे, हे लक्ष्मी माई, तुम्हारी भी लीला अपरंपार है। तुम बात तो करो, अब नजर गड़ ही गई है तो पैसे का कौन परवाह करता है यार। अब तमाशा देखिए सेठ जी, पंचू निषाद के यहाँ ऐसा घोलघोला बजाऊंगा कि दोनों हाथ घी में और सिर कड़ैया पे। बहुत अलमस्त आदमी हो यार तुम। बस, आप पैसा तैयार रखना, फिर पैसा फेंक, तमाशा देख। बार बार पैसे का नाम लेकर बेइज्जती मत करो यार मेरा। ये लो 1000 रुपया। अरे नहीं। बच्चों को मिठाई। अरे नहीं लगेगा। ऐसा? नहीं लगेगा। तो दे। अरे मैं तो ऐसे ही मजाक कर रहा था सेठ जी। तो सौदा पक्का? पक्का, पक्का, पक्का? पक्का। पक्का? अरे मंगलू, शुरू, शुरू कर अपना काम, बजा दे घोलघोला, बम भोला, बम भोला, बम भोला। बाबू। बोल बेटी। मैं पानी भर के आत हों ना। जल्दी आ जाबे बेटी। हाँ। हाँ, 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 ले जा, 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 जा। मसक मउहा कहाँ पाबे रे सुहारी। अरे, अरे, दाद रे, मंगलू कका। बम के गोला, अभी छर्री दर्री हो जाय रहतेंव। धन तो चाइना मॉडल हे तब बन गे। कहाँ जात हस बेटी गंगा? पानी भरे ल जात हों कका। अउ पंचू भैया कहाँ हे? हावे ना। अरे हे? हाँ। का करत हे? चाय चुहकत हे। चाय चुहकत हे? हाँ। अरे थोकन बेरा म आय नहीं त चाय भी चले जाही। कका, कका, सुन तो। काय? आ तो। हाँ। कका। हाँ। ते सबला एक से एक जनौला पूछत रथस। हाँ। अउ मैं पूछूं तेला जान डरबे? अरे पूछ ना, क्या पूछना? पूछो, पूछो, पूछो। अउ नइ जानबे ता? अरे नइ जानहूँ त तोला एक कप चाय पियाहूँ। अच्छा। अब ते नइ जानबे ता? मैं तोला दो कप चाय पियाहूँ। अरे पूछ तो पूछ। अइसे कोन से चीज हे जे घाम में घलो नइ सुखाय? अरे घाम में नइ सुखाय? जिमी कांदा। नहीं। कोचई। वो तो घाम में सुखा जथे। अरे यार, मैं सुखा गेंव। अरे का हरे यार? नइ जानस? अरे नइ जानों, पहला धोखा खांव जीवन में। बता तो ते का हरे साले हे? पसीना ताय कका। पसीना? अरे बाप रे, इही नइ जान सके हों साले ला। खैर, ते एक कप चाय जीत गेस। ना? हाँ, जीवन में पहली बार हारे हों। अरे बाप रे, चाय के बेरा में आए बनने की। ए पंचू भैया, भौजी। अरे मंगलू भैया, आओ, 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 बैठो। अरे कते डहर के राजा मरिस, ते बने सुरता करके आ हस रे भैया। अरे राजा मरे चाहे रानी मरे, हाँ। हमला तो तोला राजा बनाना हे। कइसे दिल्लगी लगाथस मंगलू भैया? अरे ददा, चना के झाड़ में मत चढ़ा मोर बाप। बता, कइसे आय ददा? अरे एक कप अउ चाह लाबे वो। लानत हंव। ला, लान तो, मंगलू भैया आहे। सुना भैया। अउ का बुता चलत हे गा पंचू भैया? का चलही भैया, मस्त खेती किसानी चलत हे। हाँ, हाँ। हव, अउ बरसात में ये चोरिया पेलना टेका के सुकसी बाम्बी मछरी के मस्त आनंद लेवत हन, मस्त जिंदगी चलत हे, अउ का हे, बढ़िया हे। हाँ। हाँ, अइसे हे। मात्र खेती किसानी का? हाँ। अउ चोरिहा पेलना? हाँ जी। ओहो। दिखा तोर हाथ में। ये ले। ओहो। का हे? राम, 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 कइसन गांठ पर गे हे। अउ ये रेखा ल देखत हस? कदे वाला? ये लक्ष्मी अउ कुबेर कइसे मेड़री मार के बइठे हे। अच्छा? हाँ? हाँ। फेर बात थोड़ा सोचना पड़ही। कइसे? अच्छा, ये बता। हाँ। तोर मटासी खार कतेक हे गा? वो हा 5 एकड़ हे मंगलू भैया। 5 एकड़? हव। कतेक धान हो जाथे? अच्छा सुकाल रही त पाँच-छे गाड़ा हो जाथे। हाँ। मात्र? हाँ, पाँच-छे गाड़ा। मात्र पाँच-छे गाड़ा? हाँ भैया, पाँच-छे गाड़ा। बस? वाह, ते तो अइसे गोठियाथस मंगलू भैया, जनो मनो पाँच-छे गाड़ा धान ह कोई धाने नो हे। अरे ददा, अतके में हमर जिनगी ह चल जात हे, त जादा के लालच करे से का फायदा रे भैया? हैं? अरे तोर गरीबी रूखा सूखा ल मार गोली या। अच्छा ये बता। हाँ। तोर करा साइकिल हे? साइकिल? साइकिल तो नइ हे। अच्छा, फटफटी हे? वाह, साइकिल नइ हे त कहाँ ले फटफटी रही ददा? अच्छा ये बता जी, मोबाइल हे? अरे, मछरी कोतरी पेलइया कर कहाँ मोबाइल रही गा? वहू नइ हे। त का हे यार? का के निषाद राज अस यार? नान नान टूरी टूरा मन ह मोबाइल में हेलो हेलो करत हे। हाँ। नान नान टूरा मन स्कूटी में, फटफटी में फुरुर फुरुर भागत हे। अब ते ओतको पुरतन नइ हस यार। अरे त कइसे करबे रे भैया? ते तो बुचवा हस जी। अरे जही विधि राखे राम, तही विधि रहिए। अब कइसे करबे? राम के चिड़िया, राम के पेट, खा ले चिड़िया बार बार पेट। त गा। वाह रे। मोर बात ल मान। हाँ। ते जमीन ल बेच दे। हाँ? जमीन ल बेच दे? कइसे अलकरहा गोठियाथस मंगलू भैया? अरे भुइयां महतारी ल हम बेच देबो जी? हैं? ते हमला अइसन बुध मत बता रे ददा। हाँ, समझे नी? अउ हमर जमीन ल ले बर दम चाही, दम। समझे नी? अस तस जमीन नो हे। हाँ। हाँ। कतेक के? अरे, 4 लाख रुपया एकड़ मांगही तब ले नी बेचों मैं ह। अच्छा, त कतेक देबे जी वो जमीन ला? 5 लाख रुपया एकड़ बिना त मैं हाथ नी लगान देंव मंगलू भैया। हम तोला 10 लाख रुपया एकड़ देवाबो। ते बात ला हमर समझ गा। हमला तोर गरीबी कइसनो करके मुसेटना हे। हम भाई भाई काम नइ आए, त धिक्कार हे हमर जीवन सारे। चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए हम। ले बाबू, चाय पी ले। देखत हस भौजी, भैया के बुध ला। का होगे बाबू? 5 एकड़ जमीन ला धरे पोटारे बइठे, एक ठन फटफटी, फटफटी साले ह, एक ठन साइकिल तक नइ हे। त का मतलब रटा टोर कमाए से, हैं? बने कथस बाबू, ते तो साइकिल कथस, बने असन एक जोड़ी भदई चप्पल ला घलो हमला बिसाए बर सोचे ल पड़थे। दू ठन ले तीन ठन लुगरा पोलखर नइ हे घर में। सुन भौजी, मैं पंचू भैया ल कथों कि तोर जमीन के तगड़ा लेवाल आहे, 10 लाख रुपया एकड़ जमीन मांगत हे, त अइसन गिराहिक बार बार नइ आए, तोर जमीन ल बेच दे। पंचू भैया, ते चाहा ला चुहक ले अउ टार तोर मुख ला। वाह! जमीन ला हम नी बेचन, जमीन हमर महतारी ए, ओला कइसे करबो भैया बेच के गा? अइसन बुध मत बता ते हमला। हाँ। बने सोच ले भैया पंचू, तोर गरीबी मोर देखे नइ जाए। मैं 10 लाख रुपया एकड़ जमीन देवाहूँ, खरीदार मोर हाथ में हे। 5 एकड़ जमीन ह 50 लाख के होही, अउ हर महीना 35,000 ब्याज आही। ते बइठे बइठे खाबे अउ पइसा माड़े माड़े रही। सुने? बने त कहात हे बाबू ह। का बने कहात वो? बइठे बइठे ब्याज के पइसा हमर घर में आही। हाँ। जिनगी भर के हमर दुख ह दूर हो जाही। वाह। 35,000 रुपया तो कभू जिनगी में देखे बर नइ मिले हे। हमरे भलई बर तो कहात हे बाबू ह। ते समझदार हे, ते लिखे पढ़े हे, ते समझबे। एकर दूध तो आगी लगे हे। अरे हमर लेवाल बढ़िया आहे गा, लेवाल मोर हाथ में हे, समझ। फिर पछताए का होत हे, चिड़िया चुग गई चू चू चू, चुचुआ देबे। बने त कहत बाबू ह, बेच दे ना। वाह, कइसे बेच देंव शोभा? पुरखा के चिन्हा ए, एक बेर चल देथे ते दुबारा अउ हाथ नइ आए। अई, कइसे बेच दंव कथे? त का रात दिन इसने हर हर कट कट जिनगी पहाबो? का होगे तुंहर बुध ला कथंव? जा बाबू, कोन सेठ लेवइया तैयार हे, तेला ले आन, हम बेचबो जमीन ला। वाह। आजेच अउ अभीच बेचबो। बियाना धर के आ हस? हाँ भौजी, 10,000 बियाना लेके आए हंव। शोभा, जे काम नी हो सके तेकर बर ज्यादा जिद मत करे कर। ज्यादा जिद करना अच्छा बात नो हे। का होगे हे तुंहर बुध ला कथंव? कभू मोरो बात ल त मान ले कर। झोंक ले ना बियाना। कइसे झोंक लेबे वो? हमला नी बेचना हे वो। भैया, आदमी ठान ले ते का नी हो सके? ते हाँ भर तो कह, बाकी मैं संभाल लूँ। अरे, एक हाथ में। एक हाथ में दे अउ एक हाथ में ले। चट मंगनी पट बिहाव। हे मंजूर? ये कहीं नी जाने बाबू, बियाना ला मोला देव, अउ कोन सेठ लेवइया तैयार रहिसे, ओला लान भर दे। त ठीक हे भौजी, फेर देख, ओतेक बड़ सेठ ल मैं लाहूं, त मोर जबान फरक नी खाना चाही भौजी। मोर जबान कभू फरक नी खाय बाबू। हाँ, अरे तहूँ हव कहि दे गा, पंचू भैया, सोन के हिंडोलना म झूलबे, चार झन नौकर आगू पाछू आई जाही, तोर देख रेख करे बर। अपन खुद के मोटरसाइकिल। अपन खुद के मोटरसाइकिल में किंजरबे, सुने? मैं तो हव कहत हंव बाबू, का तोला मोर जबान ऊपर भरोसा नइ हे? भरोसा हे भाभी, फेर भैया एक घांव तो हव कहि देतिस, त मोरो आत्मा जुड़ा जतिस। काबर? अंगूठा तो भैया से करना हे ना। हव, कहि दे ना, बेच दे कथंव त। अब तुंहर दूनों झन के अइसने फैसला हे, त जाव भई, जइसे कहू तइसे कर। अब मोला 16 आना भरोसा होगे भाभी। अब मैं काली सेठ ल धर के लानत हंव, अउ अभी मैं जात हंव, काली तुरते लावत हंव। राम राम।